अरे यार, आज वैलेंटाइन डे हे, प्रपोज काला करंव, लेकिन मैं तो एकदम लजात हंव, काला कर पाहूं? 12 महीना के तिहार, कहूं दिल टूट गे, तो दिल टूटे तिहार फिर कोनो मतलब के नइ होवय। मन कहे लगथे। सिंगल तो कोई दिखबे नइ करत हे। टूरी जवान हे, माल सनान हे। एला करके देखते हंव। सुन ना, मैं तोर बहुत ज्यादा प्यार करता हूँ, लेकिन मोर लाज लागथे, मैं देख के नहीं बोल सकूँ। मैं का बताऊँ यार, इतना प्यार करता हूँ तोर से, मैं का बताऊँ। दो जगह देखे तब ले मैं तोर प्यार करे लग गया हूँ मैं एकदम। मोर अंग अंग म तई समा गेस एकदम। अबे तै कोन हस बे? साले तोला नर अउ मादा म फरक नहीं पता हे क्या? अरे यार, तै कुछ बताहूं कहत रहेस। हव भाई। तोरे रूप दनादन हे। अरे बाप रे, क्या गजब माल हे राम जी के दादा। वही तो बताहूं कहत रहेंव साले, 6 महीना 4 दिन 8 सेकंड हो गे, बोल पटात हंव, लेकिन अभी तक नहीं पटिस पगला। भगवान शकल नहीं दे त कइसे पटही? निकेश भाई, माँ कसम यार, मैं प्रपोज करना चाहता हूँ, लेकिन मोला आय नहीं भाई, मोर पर सेटिंग करा दे न भाई, बोला। चिंता मत कर, तोर भाई अभी जिंदा हे, अभी देख। धन्यवाद भाई, तोर पाँव परंव भाई, जा सेटिंग करा के आ भाई। एक राशि लेकर रख ले। बिल्कुल भाई। ये तोरे उमर हो गे हे 16 साल, जवानी तोरे हाय लव कहे। एक्सक्यूज मी। क्या रे? मेरा दिल, मतलब मोर दोस्त के दिल तोर पर फिदा रे, मतलब बहुत प्यार करथे, एकदम कुकुर माकर टाइम गिरे हपटे थे, लइका जइसे नड्डा ल प्यार करथे ना, ओइसने तोर से प्यार करथे, माँ कसम। लेकिन मैं ओला नहीं करंव, मैं तोला करथंव प्यार। 4 महीना 4 दिन 36 सेकंड से तोला मया करथंव राजा। तो तोर नंबर तो दे दे जानेमन। लिख मोर राजा। हाँ बोल। 995435। अब ज्यादा 35 मत कर, अब फुर्सत से निकल, ठीक है? 35 वाले औरत। हो गया? अरे एकदम पगला। तब आज तोर बर ना मउहा, सादा वादा जो भी पी ले पगला, पूरा दिल खुश हे। कुकरी चाहिए तोला? कुकरी, बोकरा चाहिए, बोकरा। सब रे जाही रे पगला, डउका बन के शादी करूंगा बोकरा तेरा। तो ये सब ला ना मोर घर में पहुंचा देबे, वो मोर तीर सेट हो गे। साले गद्दार मादरजात। अरे रुक, ते मोला नहीं मार सकस, मैं दूसर चैनल के हरों, सगा। तोर तुम। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर ये वीडियो कइसे लगिस कमेंट में बताहू, अउ वीडियो अच्छा लगिस तो सब जगह मस्त शेयर वेयर कर दहू दबा के। हाँ। अउ जानथस नहीं जान, खांटी छत्तीसगढ़ी वाला मतलब सब जानथे गा हमर नहीं जाना क्या, गरीब आदमी है। अउ ये हमर भैया सुमन भैया। सुमन कश्यप भैया, तो जो भैया के चैनल हे सुमन कश्यप प्रेजेंट्स, जेन बहुत अच्छा अच्छा शिक्षाप्रद कहानी बनाथे अउ प्रेरणापूर्वक वीडियो आथे। हाँ। तो जाके एक बार जरूर देखे, शॉर्ट फिल्म आथे अक्सर भैया के चैनल में। अउ भाई के वीडियो तगड़ा लाइक वाइक कर दो भैया। हाँ भाई, मोर चैनल ला थोड़ा मोड़ा सब्सक्राइब कर दिहा भाई। तो बहुत मेहनत तो करथन हम मन। मैं तो बना रही हूँ। चल, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।